बुढ़ा बुढ़ा कहू बुढ़ी कहूची तार ओ गां मो पुओ बिकिले से की काम करबो कोठ रहबो कोन खाइबो हम जाई टिके देखि आसी एइटे बुढ़ा जुगु बाहर एइटे पचाचंती बुली बुली करूची मु बाळ व्यापार भलो कथा कियो कोन बाळ कथा कोन लिखाई बाप पढ के बाळ नहीं चुट्टी व्यापार कहले हो बाळ मो जीवन बाळ मो सपन बाळ मो जीवन बाळ उपुड़ी गले जीव मो जीवन बाळ मो संपद बाळ मो जीवन बाळ उपुड़ी गले जीव मो जीवन बुली बुली मु करूची मु बाळ व्यापार बुली बुली मु करूची मु बाळ व्यापार बाळ मो सपन बाळ मो जीवन तेरा बजे दो ते भाई बुली बुली करूची मु बाळ व्यापार एठा प्रश्न हेला जे बाप मु कोन करी मु तो पुराण गाइबा लोक कोई बात जाने हां एई जे काई की ये पुराण बस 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 पुराण गाइबा बस बस एई रे लो ये पूजा करी कोन हेला जे भाई हो भाई बुली बुली करछु मु बाळ पर दीपते कहि दे ठीक ठीक हां हो हो गाना हो ठीक है हम अल्प समय रे कहि दबा बाळ व्यापार बुली बुली करछु बाळ व्यापार बाळ पड़ले जीव जीवन बोलु रे बाळ पड़ले बाळ मो सपन बाळ मो जीवन बाळ पड़ले जीव मो प्राण जीव मो जीवन बुली बुली मु करूछि मु बाळ व्यापार लय देई थोरे सुन हां पचारी बारी बाळ बेपार जगते किए करू अछि हे किए करू देवता माने क्षीर सागरे गले नारायण प्रभु मन ध्यान गले जय जय प्रभु हे करुणा सागर किमिति मरिब प्रहलाद दुलाल जगते बहुत दंड देला असुर किमिति मरिब हे प्रभु से दिन नारायण विचार करिले मालती कन्या रूप धारण करिले ब्रह्मांड मालरू होइले जन मालती बोली प्रभु हेला बैलोचन
ଘରଣୀ ଠିକାଡ଼ିଆ କହିଦେବା ବୈଲୋଚନ୍ଦ୍ର ଭାଗ୍ଯାଇ ରହିଲେ ପ୍ରଭୁ ଦୀନବନ୍ଧୁ ଯିଏ ଜଗତର ହର୍ତ୍ତା କର୍ତ୍ତା ପତିତ ପାବନ ସିଏ ହେଲେ ବୈଲୋଚନର ମାଇପ ଭାର୍ଯ୍ୟାରେ ହଁ ସେଇଟା ଗାଏ ମାଳତୀ କନ୍ୟାରେ ରୂପରେ ବୈଲୋଚନର ଘରଣୀ ଆଚ୍ଛା ଅସୁରର ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଗଲେ ପ୍ରଭୁ ଆଉ ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ଇଚ୍ଛା କଲେନି ନାହିଁ ଏମିତି ବହୁତ ଦିନ ବିତିଗଲା ଅସୁରକୁ ମାରିପାରିଲେ ନାହିଁ ଆଉ ଗଲେନି ବୈକୁଣ୍ଠକୁ ଦେବତାମାନେ କହିଲେ ପ୍ରଭୁ ମାରିବା ପାଇଁ ଅସୁର ଗଲ ଅସୁର ପ୍ରେମରେ ଭୁଲିଗଲ ଆଉ ବୈକୁଣ୍ଠ ଆସିଲନି ନାରାୟଣ ବିଚାର କଲେ କେଡ଼େ କଥା ହେଲା ଅସୁର ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ବହୁତ ଦିନ ରହିଗଲି ଆଜି ଆଗ ଅସୁର ମାରିବି କଣ କହିଲେ ମିଛେ ମିଛେ ଗର୍ଭବତୀ ହେଲେ କହିଲେ ମୁଁ ଗର୍ଭବତୀ ଅଛି ମୋର ମୃଗ ମାଂସରେ ଟିକେ ଇଚ୍ଛା ମନ ଅଛି ମାଉଁସ ଟିକେ ଆଣିଦବନି ହସିଲା ବୈଲୋଚନ ଏଇଟା ଗୋଟେ କଥା ଗୋଟିଏ ମୃଗ ମାରି ଆଣିବି ରେ ସୁନ୍ଦରୀ ଖା ମୁଁ ଯାଉଛି ସିଂହାସନୀ ବଣୁ ସିଂହାସନୀ ବଣୁ ବାପ ପାତାଳି ସିଂ ବଣୁ ଚାଲିଲା ଧରିଲା ଧନୁ ଅସୁର ତନୁ ଅସୁର মূর্খକୁ অনুসন্ধান করিলা সেইদিন হরি বিচার কলে সেইদিন হরি आज्ञा नेले प्रभु रे कीट बୈଲୋଚନର ମୁଣ୍ଡରେ ଚୋବେଇ आज्ञा मात्र कीट पुଣି ଗଲା ପଳାଇ ବୈଲୋଚନ ମୁଣ୍ଡରେ ବସି ଗଲା ଯାଇ ଚାଲୁ ଚାଲୁ ଚୋବାଇଲା ମୁଣ୍ଡ ଯାକ ଭାବିଲା ବୈଲୋଚନ ଧନ ଧରି ନ ପାରିଲା ଅସୁର ରାଜର ସେଦିନ ଅସୁର ମନେ ବିଚାର କଲା मोर रूपवती घरे रही परा गले खोजी काढ़ी देव मुंड मुंडर घरे अच्छी मोर कौन गरम भर केते बोली बୈଲୋଚନ हे घर तू गला मुंडरे कि सच बाबूछि बोली देला पाई अच्छे बर से अच्छा भितरे न मरिब देबे न जीव प्राण बाहरी केबे से तो मरिब नाही लगी जाऊ जान मेली रे से दिन भाव गाई हो रे जन्म जंग मझिरे बसिला से असुर नारी मान बुदे कुथी पुरे दुल्हा उकुणी खोजिले मझिरे बसा बंदी दुई हातरे बाण अंडाळ से कीट बुली बुली मुंडरे गला अच्छा जोठे ताम्र केश अछि देखिला हो हो आंगळକୁ चढ़िला से उणी पीला ए कथा जानि देले प्रभु जगाणला जानिले राउतार मुंडु केश ताम्र केश सात घंटे करी पुणी धरिले नारायण विश्वमूर्ति होई गले पतित पावन गिरि गोवर्धन देई असुरबु पिटी देले मर जा तो अरे बाड़ उपुड़िला बৈলোচন मरिला गिरि गोवर्धन पिटी देले चौका डोला चलो एटा विष्णु केसरी रे लिखिछि बाबू पचारिले मन की पाउछि हो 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 बुली बुली करूथिले बाळ बेपार आउ गोटिए कथा
ଶୁଣ ଏଥର ଦିନେ ବୈକୁଣ୍ଠପୁରେ ନାରାୟଣ ନଥିଲେ କେଶକୁ ସାମରିଛନ୍ତି ତୈଳ ଲଗାଇ ଦେହରୁ ଖସି ଯାଇଛି ପିନ୍ଧିବା ବସନ ହେ ସୁଧୀ ବର୍ଗ ମାନେ ପୁରାଣିକର ଧ୍ୟାନ ମୁକରକୁ ଦେଖି ମା କେଶକୁ ସାମଳନ୍ତି ସେଦିନ ଆସିଲେ ପୁଣି ଦେବତା ଲକ୍ଷ୍ମୀପତି ମୁକରେ ଦେଖିଦେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ବଦନ ଲାଜ ଲାଜ ହୋଇ ମା ଟେକିଲେ ବସନ ଯେତେ ଅଲରା ବାଳ ତଳରେ ପଡିଥିଲା ବସନ ଟେକି ପୁଣି ଗଲେ କମଳା ହରି ଦେଖିଲେ ପଡିଛି ଲୋମ କେଶ ବିଚାର କରିଲେ ସେ ଦିନ ପୀତବାସ ମୋର ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ପୁଣି ରଙ୍ଗ ଜଳା ଲୋମ ଜଗତରେ କୀର୍ତ୍ତି କରି ରଖିବି ବହନ ଅଲରା ବାଳ ଯାକ ଧରିଲେ ନର ହରି ପାଞ୍ଚ ଆଙ୍ଗୁଠିରେ ପ୍ରଭୁ ଦେଲେ ସାମଳି ସଳଖ ହେଲା ପୁଣି ଅଲରା ବାଳ ଗଣ୍ଠି ପକାଇଲେ ବାଳ ଚକ୍ରଧର ଗଣ୍ଠି କେବେ ଭିଡ଼ ନହିଲା ଯେତେ ଥର ଗଣ୍ଠି ପକାନ୍ତି ପ୍ରଭୁ ଜଗାଡୋଳା କେବେ ସେ ବାଳ ଗଣ୍ଠି ନହିଲା ଭିଡ଼ ବିଚାର କରିଲେ ଦେବତା ଦାମୋଦର ଲୋମରୁ ଜଙ୍ଗରୁ ଗୋଟିଏ ଲୋମ ଉପାଡ଼ି ନେଲେ ହରି କିଳା ରୂପକ ଭିତରେ ଦେଲେ ଭରି ଗଣ୍ଠି ପକାଇଲେ ଗଣ୍ଠି ହୋଇଲା ଭିଡ଼ ଛାଞ୍ଚୁଣି କଲେ ଜଗତେ ଚକ୍ରଧର ଏ ବାଙ୍କର ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଅଲରା ବାଳ ପାଞ୍ଚ ଆଙ୍ଗୁଠିରେ ସମାଳି ସଳଖ କରି କହିଲେ ଜଗତରେ କୀର୍ତ୍ତି ରଖିବି ସେ ଅଲରା ବାଳ ଯାକ ପ୍ରଭୁ ଛାଞ୍ଚୁଣି କଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ହେଲେ ଛାଞ୍ଚୁଣି ପ୍ରଭୁ ହେଲେ କିଳା ଏ जो ता गांडरे किले मारा हो जो किले वाला छांचुनी गांडरे किला ए जगतरे छांचुनी होई पड़ी रहिला ए बाळो छांचुनी होई होइला जन्म बुली बुली बाळ बेकार करंदी जन अंटी बगित मन ए विष्णु पुराण अंटी बगित मन बुढ़ी कहला हे नाथ को देशे घर धन लोभरे पुओ सिना देखी देले आमे केतळे केतळे देखिबा ना हां जाऊ ना।